इन्ना ता बरना नू जरा सा देरी मंजा केरा, क्षमा ननके एंगन। जोहार, आज का क्लास चालू करते हैं। थोड़ा सा देरी हो गया, इसके लिए क्षमा करें। बहुत लोग आ गए हैं यहाँ पर। दीपक उराँव, जोहार। संगम टेक्निकल, शशिकांत कुजूर, कच्छप बाबू, सुचिता कच्छप, जोहार। बिरसा खलखो, स्टेफन खाखा, हीरामणि कच्छप, स्टेफन खाखा। चलिए, सबको जोहार। बहुत अच्छा, सुभाष उराँव, रमेश उराँव, सब पहुँचे हैं, सब बहुत अच्छा। चलिए, कल से आप लोगों का 12th class का जो एग्ज़ाम है, माने इंटर का एग्ज़ाम चालू हो रहा है। लगे अन्ती नेला ती 12th class के एग्ज़ाम ओरे मना लक्की रई और हुरमी ती ओरे मना लक्की रई आद कुँड़ुख़ गही दिम। होरमर मेना लगियर कि ई एग्ज़ाम जो मनो, ई जे बिड़ना जे मनो, इया नू एकासे बरो, मेन्ता जे बरो आद एकासे बरो। होरमर मेना लगियर, अरे, हुरमी ती एकदम पूरा मलदव कत्था एन्ने लेखा मंजा केरा, पहें कि हुरमी विषय गही जे मॉडल क्वेश्चन बरचकी रहचा। हिंदी गे बरचा, अंग्रेजी गे बरचा, उर्दू गे बरचा, पहें नन्ना नन्ना विषय हुरमी गे बरचा, पहें कुँड़ुख़ गही मेन्ता मला बरचकी चा, मॉडल क्वेश्चन कुँड़ुख़ गही मला बरचकी चा। एन्ने लेखा दिक्कत मंजा, मैट्रिक आबो नू हूँ मंजकी रई मेन्ता मॉडल क्वेश्चन मला बरचकी चा, पहें इंटर गे हूँ मॉडल क्वेश्चन मला बरचकी चा। ख़ने होरमर नीम मेंजकर, ख़ने निम्हा चोन्हा ती अकय ती एन हूँ प्रयास नंजकन, एंग्है जे सीनियर जे टीचर रअनर गुट्ठी, बस्तु रअनर, लुरखुर रअनर जे, आर संगे कत्था गुट्ठी नंजकन, द राय बेड़ेरी नंजकन कि एन्दरा मनो, एकासे मनो। पहें एम्हा मझी नू निके रअनर क्वेश्चन टूड़ू आबो रअनर, पहें आर मला कत्था तेंगियर, आर निकिर हूँ मल तेंगनर कि एन्दरा क्वेश्चन ठौकम एन्दरा क्वेश्चन बरआ लक्की रई, इदिन निकिर हूँ मल तेंगनर। ई बग्गे कत्था रई, एम्हा मझी नू रअनर आद रई। पहें ओन्टा कत्था इदिन तेंगियर हुरमी ती उरखा द बरचा, ने नना लक्कन क्वेश्चन सेट नंजका तो मल ख़ापलकम एम। पहें ई बग्गे कत्था मंजकी रई कि एन्दरा एन्दरा एकासे एकासे बरो। इदिम इया कत्था ननोन। एरा इया नू मुन्द खंदहा मनो, खंड क, खंड ख, खंड ग। एन्ने लेखा दिम मन्ना दर बरना बरई। ई जे मेन्ता जे रई आद 40 नंबर गे बरो, 1.5 घंटा गही टूड़ा गे बेड़ा ख़क्खरो, एन्ने लेखा रई। और टर्म 1 एंड टर्म 2 लेखा मनो। टर्म 1 नू ऑब्जेक्टिव क्वेश्चन बरो, अइया नू 40 गो मेन्ता रओ, अइया नू चाजना दरा तेंगना रई। टर्म 2 नू जो बरो, अइया नू टूड़ना रई, जे मेन्ता जे बरो, अदिया टूड़ना रई। खंड क नू जे मेन्ता बरो, अइया नू नंबर 1 ती, क्वेश्चन नंबर 1 ती लेकर क्वेश्चन नंबर 7, ई गूटी जे रई क्वेश्चन जो रओ, आद खंड क नू रओ। एन्ने लेखा रओ, इया नू जे इदिगी जे उत्तरा चिअना रई, आंसर चिअना रई, इया नू एक लाइन, दो लाइन, एन्ने लेखा, माने 20 से 30 बक नू इदिगी उत्तरा टूड़ना दरा तेंगना रई। ठीक रई, मेना लक्कन सुचित कश्यप, सर, 50 मार्क्स का कितना क्वेश्चन आएगा? 50 मार्क्स आबो जो कत्था रई, 50 मार्क्स वाला हम कल क्लास करेंगे, उसका भी हमको पता चल गया है, लेकिन 50 वाला हम कल करेंगे। आज हम सिर्फ 100 नंबर वाला क्वेश्चन का बात करेंगे आज। तो यहाँ लक्का तो 100 नंबर की जो क्वेश्चन रई, इन्नु टर्म 1 नू 40 नंबर बरो, टर्म 2 नू 40 नंबर बरो। तो 40 40 80 मंजा केरा, 20 नंबर जे मंजा केरा, आद निमा गे इंटरनली ख़क्खरो निमा गे। ठीक रई। तो अक्कुन जे कत्था नना लक्कादन, ईद टर्म 2 की 40 नंबर कत्था नना लक्कादन। खंड क नू जे रई क्वेश्चन नंबर 1 ती लेके 7 गूटी तक जे रओ आद खंड क नू मनो, खंड ख नू जे रओ आद क्वेश्चन नंबर 8 ती लेकर क्वेश्चन नंबर 14 गूटी रओ। ठीक रई। इया नू हूँ सात गो क्वेश्चन मनो। खंड ग नू जे रई आद जे मनो क्वेश्चन नंबर 15 ती लेके क्वेश्चन नंबर 19 गूटी। खंड क नू 20 शब्द नू चिअना, 30 शब्द एन्ने लेखा नू ननी बक नू टूड़ना रई। खंड ख नू क्वेश्चन नंबर 8 ती लेके 14 गुट्ठी तक नू निमा गे 50 बक नू टूड़ना रई। अदिन बग्गे से बग्गे 10 लाइन नू टूड़ना दरा कत्था तेंगना रई। पहें खंड ग जे मनो, अइनो क्वेश्चन नंबर 15 ती लेके क्वेश्चन नंबर 19 गुट्ठी तक नू जे मेन्ता जे बरो, इया नू निमा गे जुक्की ती जुक्की 10 लाइन बक टूड़के, मखला दी ती बग्गे टूड़के, माने 100 ती 200 शब्द नू निमा गे टूड़ना दरा तेंगना रई। इदी गे मेन्ता कमचकादन, एरा अक्कुन इया नू तो चिआ पोल्ला लक्कादन, पहें एरदन, एरदन, एकसन निंगरी होले, एनेबल शेयर। इजा उंगुड़ इजा जरा सा। एंगा एक बक टूड़ा गे। हाइड। अच्छा, ठीक रई, एन प्रयास नन्दन, एन ओन्टा क्वेश्चन हनी मेन्ता गे डिस्क्रिप्शन लिंक नू होरमर गे एन चिचकलोन कि इया नू नेका गे एन्देर एन्देर क्वेश्चन जे मेन्ता जे रई आद नेखा नेखा बरो। ठीक रई, अदिन अक्कुन एन क्वेश्चन ओन्टा सेट नंजकादन, निमा गे तेंगा लक्कादन, अन्ने लेखा बरो। उंगुड़ जरा सा असरा एरके जरा सा, जरा सा बस असरा एरके लोके। रे, रे। उंगुड़ बरा असरा एरा। निमा गे चिआ लक्कन, चिअना गे प्रयास लक्क, जरा सा। जरा सा, बस जरा सा असरा एरके। एन तैया गे प्रयास ननर कादन पहें काला पोल्ला लक्की रई, इदिन क्षमा ननके। पहें निमा गे ई जे क्वेश्चन जे रई, मेन्ता जे क्वेश्चन रई, निमा गे डिस्क्रिप्शन लिंक नू ख़क्खरो कालो निमा गे। एन प्रयास नना लक्कादन तैया गे, पहें काला मल लक्की रई। ओ असल नू कत्था मंजा केरा कि डिस्क्रिप्शन लिंक नू कोहाँ क्वेश्चन जे रई, हनी कोहाँ लाइनिंग जे रई, आद बग्गे मल काली। ठीक रई? अच्छा, एन्दरा हूँ मला। निमा गे मेन्ता जे रई अक्कुन कमचका रई, डिस्क्रिप्शन लिंक नू ख़क्खरो कालो, PDF नू अदी गे लिंक हूँ सजुन चिओन। निमा गे इया नू ख़क्खरो कालो, या फिर नीम अइय्या नू चल काल के इदा, एन्दर बअनर, टेलीग्राम जे चैनल रई, अइय्या नू नीम चल काल के, अइय्या नू ख़क्खरो कालो निमा गे। ठीक रई? पहें एन्ने लेखा जे मॉडल क्वेश्चन कमचका रई, अदी गे बक नू तेंगना चिदन, एकासे एकासे मनो, अदिन तेंगा लक्कादन। एरा, ओन्टा कत्था रई से अक्कुन तेंगा लक्कादन। मान ले खंड क नू जो क्वेश्चन मनो, मेन्ता जे मनो, आद एकासे एकासे कमरो। एकासे रई, जहड़ी आल टीपन ने टूड़का रअनर। इया नू ओन लाइन गे बक मनो। ओन बित्ता कूल टीपन ने टूड़का रअनर। अन्ने लेखा ईद बक बरो। ख़ाड़ गही संगी बक एन्दरा मनी। इदिन ते इया नू बग्गे ते बग्गे ओन लाइन ते बग्गे टूड़ा गे जरूरत मल्ला। जनम गही संगी बक एन्दरा मनी। इदिन तेंगा। बई तुर्रा बक एड़पा ख़ोटरना एन्दरा मनी। बई तुर्रा बक जे रई एड़पा ख़ोटरना एन्दरा मनी। इदिन तेंगा। बई तुर्रा बक कुल ख़ायना एन्दरा मनी, इदिन तेंगा। एन्ने लेखा जे मेन्ता जे मंजा, अरा ओन्टा मेन्ता रई, अच्छा, मेच्छा पेल्लो कुक्क ती धनवी गही बुझुर नखरना तेंगा। तो एन्ने लेखा जे बक रई, क्वेश्चन नंबर 1 ती लेके 7 गूटी तरी मेन्ता जे रई, इय्या नू ओन लाइन नू इदी उत्तरा चिअना रई। एन्ने लेखा खंड क नू निमा गे बरओ। बरआ, एन तेंगा लक्कदन एन्ने लेखा बरओ, इदिन बरओ, ईद मला। एन हूँ मला अख़दन, निके तिंगियर हूँ मला एंगन, कि एन्दरा बरओ। पहें एन्ने लेखा जे बक रई निमा बरआ ओंगे, ओन लाइन गे क्वेश्चन बरओ, ओन लाइन नू टूड़के। फिर अदी ख़ोख़ा एरा लो हाँ, खंड ख गही कत्था नन्दन। आद क्वेश्चन नंबर 8 अख़ती ओरे मनो। ई बंडा चिगालो पच्चोन एकासे ठगा लगिया। ठीक रई? ई ख़ीरी जे रई यूट्यूब चैनल नू रई, इय्या नू नीम काला दर एरा ओंगदर, ई बंडा चिगालो। तो इय्या नू जे रई तेंगना रई निमा गे ढेर कोहाँ कत्था मना ओंगी, पहें इय्या नू निमा गे बग्गे ती बग्गे 50 ती 100 शब्द नू, माने 10 लाइन नू निमा गे टूड़ना रई। 10 लाइन गे हिसाब किताब तेंगकाचकन, ओन्टा लाइन नू जुक्की ती जुक्की पाँच बक मनी, ठीक, पाँच शब्द मनी, बग्गे से बग्गे सात आठ मनी काली। तो अदी ती एरे होले 50 ती 70, एन्ने 70 बक मनी काली। तो 70 बग्गे अक्कु ख़ोख़ा नू निमा गे टूड़ना रई। तो 10 लाइन नू नीम टूड़ो, तो अइय्या नू हनी एन्दरा मना लगी, बंडा चिगालो जे रहचा, आद एकासे ठगा लगिया पच्चोन। तो ई कत्थन निमा गे अइय्या नू तेंगना रई। बग्गे हूँ मल टूड़ना रई। ठीक रई, बग्गे टूड़े वाला दिगु हूँ फायदा मल्ला, जे बग्गे रई, आदिम बग्गे। ओन गिलास नू इन्नी बग्गे अम्मो चिआ, अम्मो तो निंगा ओन्नी गिलास ख़क्खरो। ठीक रई। अन्ने लेखा दिम, फिर नाम एरोत एतवस गही ख़ल्ल नू चिच एकासे लग्गिया। निमा तेंगना रई, एतवस गही ख़ल्ल नू जे रई जहड़ी आलस गही ख़ीरी ती रई अइय्या ती। ओन्टा कत्था तेंगोन, इदी ख़ोख़ा नू निमा गे जहड़ी आल, आल डली ढिबा गही निमा वीडियो ख़क्खरो कालो निमा गे। ठीक रई? ती इदिन निमा गे तेंगना दरा, तेंगना रई एकासे एकासे मनो। ठीक रई? निंग्है टेलीग्राम चैनल ओपन मल मना लगे सर। टेलीग्राम चैनल निंग्है लिंक नू, जस्ट डिस्क्रिप्शन लिंक नू किरकिरी, अइय्या नू काला दरा नीम एरा लो हाँ। ठीक रई? असन अक्कुन ता केरका रहचकन, अक्कुन जला मल मंजकी रई। फिर मला मनो होले नेला गुट्ठी नू नीम कमेंट ननके चिके, निंगा लिंक तइयोन चिओन। एकाम हनी नू कालके अइय्या नू नीम ख़क्खरो कालो। फिर अन्ने लेखा क्वेश्चन रई मेन्ता मेना लक्कादन। फिकिर नेखा खतरी मनी तेंगा। ईद टीप जे रई, कविता जे रई, ख़ीरी डंडी, अइय्या ती निमा गे टूड़ना दरा तेंगना रई। ठीक रई? फिर बई तुर्रा बक ती बक कमा दरा तेंगा। इदने लेखा बई तुर्रा ती हूँ बरआ ओंगी। एरा ओन्टा ख़ीरी ओन्टा इदिन अख़ा काला कि 100 गो क्वेश्चन, खंड क नू सात गो मनो, आ सात नू निमा गे पंचे गोटंग गे इदिन उत्तरा चिअना रई। इदिन के क्वेश्चन नंबर 1 से 7 तक में सिर्फ पाँच ही क्वेश्चन का उत्तर देना है। खंड ख नू जे रई 8 ती लेके 14 नंबर की क्वेश्चन गुट्ठी तक नू निमा सात नू पाँच गे दिम निंगा आंसर चिअना रई। अन्ने लेखा खंड ग नू जे पाँच गो क्वेश्चन मनो अइय्या ती निमा गे तीन गो चिअना रई। अक्कुन जे रई जैसे कि क्वेश्चन नंबर खंड ग गही कत्था नन्दन। खंड ग गही कत्था नू रई आद क्वेश्चन नंबर 15 ती ओरे मनो, डली ढिबा ख़ीरिन जुक्की बक नू टूड़ा। ईद एन्ने लेखा बरआ ओंगी कि एकाद ख़ीरी रई, कोहाँ ख़ीरी रई, अदिन जुक्की बक नू टूड़ा दरा तेंगना रई। ठीक रई? ते एकादे एकादे गे वीडियो रई, जुक्की शॉर्ट नू चिचका रई, नीम काला दरा मेना ओंगदर, अदिन घोख उइके लोके, अदिन जुक्की ते जुक्की बक नू टूड़के, 100, 150, 200 शब्द नू टूड़ना रई, ख़ीरी कमना रई। चीख़ना टीप गही गुद्दा कत्था तेंगा। अब चीख़ना टीप जे रई, अइय्या नू एन्दरा मनी, ने चीख़ी, एन्दरा चीख़ा लक्कदर, एन्दरा कत्था मंजकी रई। आ कत्था गही गुदा कत्था जे रई, अदिन निंगा टिखड़ाना दरा तेंगना रई। ई वीडियो इदी रई, नीम काला दरा एरा ओंगदर। सहड़ा संगरा चिआ ती एन्देर अख़तारी तंग्है घोख ती तेंगा। एन्ने लेखा जे बक मनो, अइय्या नू निमा तेंगना रई कि जे डंडी जे रई, या ती इदी गही गुदा कत्था जे एन्दरा रई, एन्देर बआ बेद्ददस, टूड़ुस एन्देर बआ बेद्ददस। एरा एन्ने लेखा जे बक बरो, तो टूड़ुस एन्देर तेंगदस, खीरी गुद्दा कत्था तेंगा, तो अइय्या नू टूड़ुस गही नामे जरूर से टूड़के। ठीक रई? एन्ने लेखा नू मजबूत मनी। अरा फिर निमा गे हनी कत्थाइन ती बरो, कत्थाइन नू निमा बुझ बुझौवल बरो, ठीक रई? या फिर हनी बुझ नखरना बरो, संगी बक मनो, इबड़ा सब कमआ गुट्ठी गही पंचे गोटंग एन्ने लेखा चिचका रओ, अइय्यन ती निंगा गे कमना रई, तेंगना रई। ओन्टा जे रई कत्थ टूड़ टूड़ा गे बरो। कत्थ टूड़ निमा गे टूड़ा गे बरो, हुरमी ती मुंजरना बेड़ा नू क्वेश्चन नंबर 19 नू एन्ने लेखा कत्थ टूड़ निमा गे टूड़ा गे बरो। अइय्या नू निमा गे महापुरुषर, महापुरुष नू मंजा केरर कार्तिक उराँवस रअदस, जतरा भगत रअदस, जतरा टाना भगत रअनर, फिर हनी बिरसा मुंडा रअदस, ईर गही जीवनी कत्था निमा गे टूड़ना रई। ठीक। अरा पर्व त्योहार गही कत्था रई, अइय्या नू निमा टूड़ना रई। पर्व त्योहार नू करम मंजा, ख़द्दी मंजा, फग्गु मंजा, इय्या ती कत्था निमा गे टूड़ना दरा तेंगना रई। तो अन्ने लेखा निमा गे ओन्टा कत्थ टूड़ हूँ कमना रई। इदी गही जो मेन्ता अक्कुन तेंगकन एन, निंगा डिस्क्रिप्शन निंगा ख़क्खरो कालो, अन्ने लेखा निमा गे टूड़ना रई। अरा ई ऑनलाइन क्लास नू आ बग्गे जे टीपन एन ख़ोंड़हा पोलका रअदन एन, पहें प्रयास ननोन बग्गे ता बग्गे ननोन, ओन्टा एड़ो टीप रई, इदी ख़ोख़ा नू अक्कुन फिर से एन क्लास ननोन, अइय्या नू निमा गे ख़क्खरते कालो। अक्कुन एंगा क्लास मला मुंजरकी रई, इदी ख़ोख़ा नू 5-6 मिनट ख़ोख़ा नू फिर से ऑनलाइन बरोन एन, अब पुना ती ओन्टा लेसन एन ओरे ननोन। अब 5 मिनट गूटी ब्रेक लगे अन्ती मॉडल क्वेश्चन इदिम बग्गे रई, डिस्क्रिप्शन लिंक नू निमा गे हुरमी ख़क्खरो कालो अक्कुन। ठीक रई अन्ती दव माख़ा, बस अक्कुन गूटी ई सेशन मुंजा लक्कादन। नेक्स्ट सेशन जे रई निमा गे 5 मिनट ख़ोख़ा नू अक्कुन ए बग्गे मना लक्की रई। अक्कुन 10 बजना बरी, 10 बजे ती एन ओरे ननोन। लगे अन्ती मुंजदन ई सेशन।